बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। उम्मीद आहे त सभु दोस्त ठीक हूंदा। जीअं त दोस्तनि खे ख़बर हूंदी त SST जी टेस्ट थियण वारी आहे 15-16 फरवरी खां शुरू आहिनि। सो इन जी तयारीअ जे लाइ अॼु पाण हिकु नए लेक्चर सां गॾु थिया आहियूं, जंहिंमें नईम्स ऑल राउंडर बुक मां पाण टोकन क्वेश्चन इस्लामियात जा पढ़ंदासूं। सो अचो त शुरू कयूं था त इंफॉर्मेशन ऑफ होली क़ुरान। सभ खां पहिरीं आहे त क़ुरान शरीफ़ में 30 सिपारा आहिनि। ॿिए नंबर ते आहे त क़ुरान शरीफ़ में सूरतुनि जो तइदादु 114 आहे। वॾे में वॾी सूरतुल बक़रा आहे ऐं नंढे में नंढी सूरतुल कौसर, इन्ना अतीना कल कौसर। ऐं 86 सूरतूं मक्की आहिनि क़ुरान शरीफ़ में ऐं 28 मदनी आहिनि। मक्की सूरतूं उनखे चइबो आहे जेके मक्के पाक में नाज़िल थियूं हुजनि, ऐं मदनी सूरतूं उनखे चइबो आहे जेके मदीने पाक में नाज़िल थियूं हुजनि। ऐं अॻिते वधूं त क़ुरान शरीफ़ में 25 नबियुनि जो ज़िक्र थियल आहे ऐं 6 सूरतूं जेके आहिनि नबियुनि जे नालनि सां शुरू थियनि थियूं। उहे कहिड़ियूं आहिनि उहे हेठि पढ़ूं था। ऐं 6236 आयतूं क़ुरान शरीफ़ में आहिनि ऐं किथे किथे 6666 आयतूं पे अचनि थियूं। सर नईमुल्लाह जे बुक में 6236 आयतूं क़ुरान शरीफ़ में ऐं 14 सजदा आहिनि ऐं 12 जंगुनि जो ग़ज़वात जो ज़िक्र आहे क़ुरान शरीफ़ में। ऐं लफ़्ज़ क़ुरान में 6 चकर आयो आहे। पहिरीं सूरत जेका नाज़िल थी सूरतुल अलक़, इक़रा बिस्मि रब्बिकल लज़ी अलक़ हुई। ऐं 7 मंज़िलूं आहिनि क़ुरान शरीफ़ में। ऐं लफ़्ज़ इस्लाम 92 चकर क़ुरान शरीफ़ में आयो आहे। और कहिड़ियूं सूरतूं जेके नबियुनि जे नालनि सां आहिनि। पहिरीं नंबर सूरत यूसुफ, ॿी सूरतुल हूद, टी सूरत यूनिस, चौथी सूरत इब्राहिम, 5 सूरत नूह, 6 सूरत मोहम्मद। ये 6 सूरतूं जेके आहिनि जे नबियुनि जे नालनि सां आहिनि। तो अॼु जो टॉपिक इहो इसी ताईं हो। इंशाल्लाह अॻिते बि पाण सर नईमुल्लाह जी बुक मां कुझु टोकन क्वेश्चन खणी ईंदासूं। महिरबानी सभिनि दोस्तनि जी।